आसमान झुक नहीं सकता, टेलीकास्ट रुक नहीं सकता। एक्शन! देखत रहो चैनल ला हमर और इंटरव्यू ला। जीतू कपूर है और आर शरद कुमार है, साउथ का सुपरस्टार कपिल शर्मा है। दाल के चटनी, चीला रोटी, फरा, अंगाकर रोटी मोर घर में रोज बनथे, आए दिन। छत्तीसगढ़ के पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण म सिर्फ दो ही मितान फेमस है, एक तो मोर मितान और एक मैं आपके डियर मितान। लेकिन संगवारी, आज जो हमर पास में जो बैठे वो शख्स पूरा भारत में फेमस है। जी हाँ संगवारी, तो सबसे पहली जो है आप मन के चैनल में स्वागत है। Thank you, धन्यवाद। हाँ, कैसे हो आप मन? मैं बढ़िया हूँ जी, तै बता, सब बने बने मितान? हाँ, संगवारी हो, साहेब दास मानिकपुरी नाम है। जी हाँ संगवारी, आप मन कई सारा छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी नहीं गा, हिंदी जो है टीवी चैनल में काम कर चुके हैं और बहुत सारा जो है फिल्म में भी काम कर चुके हैं। तो चला आज हमन एकर मन से गोठ बात करथन। सर, सबसे पहले आपके जुबानी आप मन के परिचय जानना चाहबो। मोर नाम साहेब दास मानिकपुरी है। मैं प्रॉपर यही छत्तीसगढ़ के हरव और 2000 में मैं मुंबई चल दे रहे हूँ। जी, तो सर आप मन छत्तीसगढ़ में से कहाँ से हैं? छत्तीसगढ़ बलौदा बाजार जिला है और हथबंद गांव हरे, है ना, हथबंद के पास भैंसा गांव है, वहाँ से मैं बिलोंग करता हूँ और प्रॉपर छत्तीसगढ़ के हूँ जी। जी, तो आप मन मुंबई कैसे चल देव? अच्छा, बहुत बढ़िया सवाल। मैं भैया 12वीं पास करके मैं पढ़े बर गए रहे मुंबई और मुंबई में जाके पढ़े के दौरान मैं ह एक दू ठो नाटक देखे हूँ और बचपन में गांव में जब रहे हूँ तो स्कूल टाइम में नाटक करूँ और गांव की लीला मंडली में भी भाग लेवत रहे हूँ। हाँ। और बस वैसने वैसने वहाँ के नाटक देखे तो फिर नाटक कंपनी में घुस गया हूँ। जी, आप मन के परिवार के बात करबो तो आप मन के पिताजी का अच्छा, हाँ, मोर पापा ना कोतवाल रहिसे। हाँ। जैसे छत्तीसगढ़ में पूरा चलथे ना गांव कोतवाल, उसने कोतवाल। और मैं टिपिकल किसान के बेटा हरव और खेती किसानी हमर मन के काम है। कोनो गवर्नमेंट जॉब में नहीं रहिसे, खाली मोर बाबूजी गवर्नमेंट जॉब में रहिसे, वही मतलब कोतवाल। जी, तो गवर्नमेंट जॉब में रहिसे? हाँ, गवर्नमेंट में आथे नहीं यार, वो यार। हाँ, कोतवाल वाले जी, हाँ, संगवारी। तो वो समय कितना रहिसे ओकर सैलरी? सैलरी नहीं रहिसे यार, वो मतलब सरकारी जमीन मिलथे, वही में खेती किसानी करके अपन जीवन यापन कर, है ना। और जेन मन ला खेती बाड़ी नहीं मिले, तेन मन ला पैसा मिलथे। हाँ, तब तो ज्यादा संघर्ष नहीं करे ल पड़िस, एकदम संघर्ष करे लागिस नहीं। सीधे डायरेक्ट मुंबई में आप मन चल दे और हाँ, लेकिन नहीं, छत्तीसगढ़ में रहे तो बढ़िया रहे, लेकिन मुंबई में जाके संघर्ष करे लागिस ना भाई। जी। अब यहाँ तो घर वाले मन रहिसे, मुंबई में मोर बड़े भैया रहिसे, तो वही मोला पढ़ा लिखा के वही मोला थिएटर करवाए है। जी। तो संघर्ष करे भैया, काम सीखे हूँ। जी, आपका शिक्षा दीक्षा की बात करबो तो का कुछ करे हैं? शिक्षा दीक्षा मैं 12वीं तक के यहाँ पढ़े हूँ। हाँ। और फर्स्ट ईयर मुंबई में करे हूँ, ओकर बाद फिर पढ़ाई ला बीच में छोड़ के मैं सीधा थिएटर करे। सर, आप मन बहुत सारा धारावाहिक में, टीवी सीरियल में काम करे हो, सबसे फेमस भाभी जी घर पे है। हाँ, नहीं, ओखर ले शुरुआत हो रहिसे मोर, सीआईडी सीरियल आवे, जी। ओमा 4 साल करे हूँ, फिर एफआईआर में 2 साल, ओखर बाद भाभी जी घर पे आज पूरा 10 साल हो गए। और अभी जेन चलत हे तेन हा हप्पू के उल्टन पलटन, वो अभी भी चलत हे, रिसेंटली रोज आथे एनटीवी मा। और एक ठो अउ सीरियल आवत रहिसे मोर, मैं आय कबीर मैडम, जेन मा मैं खुद हीरो रहे हूँ। हाँ। वो बिकट फेमस रहिसे। और कमर्शियल एड बिकट अकन करे हूँ मैं भारत सरकार के लिए, और अलग-अलग प्रोडक्ट जैसे कि फटफटिक हो गए, साबुन के, तेल के। जी। तो सर, आप मन जो है, पहली से सोचे रहे एक्टिंग के दुनिया में जो है अपन करियर बनाना है, ऐसा करके पहली से, मतलब आप मन के मोटो का रहिसे? नहीं, मैं पहले ले मैं सोचे नहीं रहे हूँ कि मोला एक्टिंग में करियर बनाना है कि। हाँ। मैं हाँ शौक है, जैसे बताया हूँ ना कि मतलब गांव में और मतलब इहें ले स्कूल के टाइम में नाटक करत हैं। हाँ। उसने मुंबई में जाकर नाटक करे हूँ। तब जब मैं देखे हूँ नाटक, नाटक करत करत मैं नाटक देखा हूँ वहाँ पे, तो पता चलिसे कि कलाकार कैसे बनना है। तो थिएटर करे के बाद ये ऐसे ऐसे कलाकार बन सकते हैं। तो मोला लगिस कि यार ये रास्ता आसान है, तो मैं वही पकड़ लेव। लेकिन कैमरा फेस करे से पहले 4 साल तक लगातार थिएटर करे हूँ। सर, आप मन एक कहे जा तो छत्तीसगढ़ के जो है लोगन मन बर जो इंस्पिरेशन है, हाँ। है ना? तो मतलब कितना मुश्किल रहे, कितना कोई भी काम ना मोर ख्याल से मुश्किल नहीं होवय। अब मोला खेती किसानी भी बोलबे तो मैं खेती किसानी करे बर आथे। बस ये है कि आपको वो चीज़ के बारे में जानकारी होना चाहिए और काम करने के ललक होना चाहिए। और कोनो काम ह छोटे बड़े नो है, चाहे बाहरी बाहर झाड़ू मार ले, चाहे खाना बना ले, चाहे चाय बना ले, सब चीज़ में कला छुपे है। तो एक कला है। जी। तो कोई भी काम मोर बर मुश्किल नहीं है। जी। तो सर, अभी आप मन के कहाँ रहना होथे? मैं प्रॉपर अभी मुंबई में रहता हूँ भाई, मतलब 25 साल हो गए मुंबई रहता हूँ। मुंबई में आप मन के घर वगैरह होही? हाँ यार, ऊपर वाले कृपा से, वो आप मन के आशीर्वाद से घर भी हो गए हैं। तो सर, आप अपन मेहनत से खुद से वो घर हाँ, मैं ये बोल सकता हूँ कि मैं, हाँ, जीरो से शुरू करे हूँ और अपने ही दम पे माँ बाप के आशीर्वाद और हमर मन के दर्शक के प्यार और आशीर्वाद से मैं लेट गए हूँ। जी सर, अभी जो है आप मन की रिसेंटली जो है कौन से मूवी में आप मन काम कर अच्छा, हाँ, अभी दो तीन ठो फिल्म अवैया है। एक फिल्म के नाम है लव you Pappu, वो रिलीज होए के मतलब तैयार है, मतलब पूरी फिल्म बन गए है। एक फिल्म अवैया है ईश्वर, हिंदी फिल्म है प्लस छत्तीसगढ़ी है। और एक अभी मैं फिल्म करके आवत हूँ शिमला ले, 1.5 महीना हमारा शूटिंग हुए है। ओमा नीतू कपूर है और आर शरद कुमार है, साउथ का सुपरस्टार, कपिल शर्मा है, मोरो एक ठो रोल है। तो एक और हिंदी फिल्म बनत है, अभी नाम नहीं बता सकूँ मैं। जी, एकदम सीक्रेट। बता देना मोर चैनल। वाह, त तैं पैसा ल देबे? कैसे गोठियाथे, अरे यार। अच्छा, ले तो संगवारी हो। सर, आप मन जो इतना अच्छा से छत्तीसगढ़ी बोलता हो ना, हाँ। छत्तीसगढ़ के, तो आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में का ठो काम करे हो कि नहीं करे हो? छत्तीसगढ़ी मोर भाखा है, हमर मन के संस्कृति है, वो हमर पैदाइशी में बोले हो ना, हमन एकदम गांव में पैदा होएन भैया। तब हमन जब 8वीं में रहेन तो हमर घर में तो लाइट घलोक नहीं रहिसे। हाँ। बिहनिया ले उठ के कुकरी, बोकरा अउ छेरी अउ इही सब देखन। और अभी बारिश के दिन होथे, बारिश के दिन में खेत जान, पानी वानी भर जाए खेत में तो फोड़े बर, तो पूरा कल्चर और वो, ये तो हमर मन के बोली है यार, तो बोली ले हम जीवन में कभी नहीं भुला सकन। ओके, का पूछत रहे, मैं भुला गया। हाँ, वो कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में कोई काम करे? अच्छा, हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म में मैं काम करके, मतलब बड़ी दिली ख्वाहिश रहिसे, तो एक ठो हमन फिल्म करे हन, जेकर नाम है ले चलहूँ अपन दुआरी, अभी यूट्यूब में है। और ये फिल्म इतना शानदार बने है और इतना बढ़िया, मतलब पूरा छत्तीसगढ़ी कल्चर ला हमन दिखाए हन। अभी भी मौका मिली तो आप लोग देख सकते हो। जी। हाँ, शील वर्मा वाले, करेक्ट, करेक्ट, है ना? हाँ, हाँ। तो सर, और भी बताओ कुछ, कहीं वहाँ के जो है, वहाँ के क्लाइमेट कैसे है, यहाँ के? वहाँ के, अच्छा। हाँ, नहीं, नहीं, देख, यहाँ भी ठीक है, वहाँ भी ठीक है। इति बर अभी छत्तीसगढ़ी फिल्म इतना शानदार डेवलप करत है, मतलब, और आप ही मन के थ्रू से, जैसे मीडिया के थ्रू से मैं देखे ल मिलथे, मतलब, बहुत सुंदर सुंदर गाना, अच्छा अच्छा फिल्म बनत हवय। तो बस एमा का वो डिफरेंट कुछ नहीं है भाई, काम इहाँ कर चाहे काम वहाँ कर, काम चाहे कोनो भाषा में कर, हाँ। कैमरा के सामने आबेच, अभिनय करबेच। अब वो चाहे छत्तीसगढ़ी बोल, हिंदी बोल, मराठी बोल, काहे हुआ, खाली लाइन चाहे उड़िया बोल, है ना, तो काम तो काम है। तो भाभी जी कहाँ है? भाभी जी अपन घर में हवय जी। हाँ। सर, एक आध ठो डायलॉग वायलॉग तो सुनाओ अपन भाभी जी घर पे हो, मगर जो किरदार आप मन निभादा ओकर। डायलॉग सुना, पैसा लागथे यार। ए दादा, हाँ, तो बिना पैसा कैसे बोलहूँ यार? तो ऐसे तो छत्तीसगढ़िया में तो छत्तीसगढ़िया में ला कहाँ लगथे गा? तो अभी मतलब छत्तीसगढ़िया जो है भाईचारा कितना प्रेम रहिथे, तो कोकरो घर में हमन जाथन, हाँ। तो जो कोई पैसा नहीं लगे, ले दादा, तो 4 दिन आवे तो 4 दिन हमर घर में खा लेवे, ऐसे ही कहते हैं। हाँ। अब आप मन सर, ऐसन पैसा लगथे, ऐसे कहा था, दिल दुखा था, ऐसे लगथे। तैं पूछा था जी, डायलॉग बोल के, लेकिन का बोलो? हाँ। अभी ये जेन गोठियावत हन, तेने डायलॉग है यार। हाँ। अच्छा, चल बोल देता हूँ, एक ठो मोर सीरियल आवत है, एफआईआर, ओमा मोर रोल रहिसे डायरेक्टर का। हाँ। तो ओमा तकिया कलाम रहिसे कि आसमान झुक नहीं सकता, टेलीकास्ट रुक नहीं सकता, एक्शन। देखत रहो चैनल ला हमर और इंटरव्यू ला। और सब्सक्राइब करे ले भुला सब्सक्राइब करे बर तैं बोलना यार, ये तो डायलॉग रहिसे, ये तो डायलॉग बोले, हाँ। तोला का लगिस कि हमन एंडिंग करत हन? नहीं, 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 ये डायलॉग है भैया। हाँ, सही। तो ये छत्तीसगढ़ी फिल्म जगत के हाँ। कोई ऐसे मतलब कलाकार है जेकर साथ फ्रेंडशिप सर्कल होही? हाँ। ऐसे और वैसे जेकर तो साथ में मतलब हाँ, और भी तो काम वगैरह करे हो? हाँ, हाँ, तो जैसे कि पुष्पेंद्र भैया है, वो मतलब वो मुंबई से जानता हूँ, ओकर का काम करे के मौका मिलिसे, और बहुत झन संगवारी हवय। और ज़्यादातर यार मैं हिंदी में ही ज़्यादा मतलब मोर वो जुड़ाव रहिसे, और छत्तीसगढ़ी में एक ही फिल्म में वही काम करे के मौका मिले रहिसे, तो मैं वही बोलूँ, वही शील वर्मा, हाँ। कॉस्टिन, मृत्युंजय, मृत्युंजय अभी शायद छइयां भुइयां पार्ट 3 में शायद कुछ तो काम किया हो। हाँ, हाँ। हाँ, तो बस इतने मन कर जुड़े हूँ, वही मन मोर संगवारी, और तहूँ संगवारी बन गए। जी सर, तो ये बताओ आप मन जो है, अगर कहीं एक नॉर्मल घर के मिडिल क्लास फैमिली के जो लड़का अगर कहीं गांव से रायपुर, मुंबई तक सफर करही, हाँ। तो कैसे एकदम सरल माध्यम से कैसे जा सकत है, उठ सकत है? बिल्कुल, जर्नी तो एकदम सिंपल है, बस मेहनत करे बर लोग कतराथे। आजकल 1 महीने में, 2 महीने में या इंस्टाग्राम में या यूट्यूब में रील बना के हीरो बन जाथे। कैसे हो यार, नहीं हुआ। हाँ, तो संगवारी हो, देख सकत हो, बता दीजिए भैया। सर, और कुछ बताओ विशेष सर, हमर आप मन के जो चाहने वाला है वो दर्शक मन ला और हमर जो लोकल दर्शक है वो ला। अब मोर बारे में तो मैं पूरा बता रहे हूँ। हाँ। और बस आप मन ला मैं धन्यवाद करना चाहूँ यार कि एफआईआर और सीआईडी सीरियल के टाइम से आप मन के प्यार और दुलार तुम देवत आवत हो आप मन हा, हाँ। ओइसने अभी भी मोर अभी काम चलत हे, देखत रहो और इसने आशीर्वाद और प्यार बनाए रहो। हाँ। और तोर असन लइका मन इंटरव्यू लेवत हे, तोरो धन्यवाद भाई, तोर जरिए से लोग मोला जानथे। हाँ, एक चीज मैं देखे हूँ कि मैं हूँ छत्तीसगढ़ के, हाँ। और सब झिन मोला जानथे बाय फेस, बिकट झिन फोटो वगैरह भी खिंचवाथे, लेकिन ओ मन ला नहीं पता कि मैं छत्तीसगढ़ के हूँ करके। हाँ। तो तैं बता देबे, मैं छत्तीसगढ़ के हूँ, ऐसे ही ते। जी हाँ संगवारी हो, मैं बतात हूँ, छाती ठोक के बतात हूँ। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़िया है भैया है। नाम ला बताबे, नाम ला बता। हाँ, नाम साहेब, ये दे। भुला गे टूरा। साहेब दास मानिकपुरी, और ये छोटा भाई है, बहुत बढ़िया लगिस हे। हाँ। और गूगल में सर्च करहू, दिख जाही यार, पूरा प्रोफाइल आथे। तो ये बताओ सर, आप मन जो है मुंबई में रहिथा, हाँ। तो वहाँ के मेवा मिष्ठान मा, वो का कहिथे, वहाँ के धुन यहाँ के? यहाँ के का छत्तीसगढ़िया यहाँ के देख अभी बोरे बासी वहाँ हाँ, हाँ, बासी के बारे में बतावत हूँ। हाँ। जैसे कि हमर घर में खाना, भात चुरथे ना, हाँ। तो रात के भात ला हमन नहीं फेंकन। और मोर घर में फ्रिज वगैरह नहीं है बाबू, हाँ। तो मटकी मिलही सिंपल से, हाँ। है ना, मिट्टी के मटकी, हाँ। अउ गरम पानी करके पीथन, अउ जेन रात के भात बाच जथे, तेन ला बासी बना के खाथन। ओखर से विटामिन, क्या, B12 मिलथे। मतलब, हाँ। मैं देखे हूँ, पढ़े हूँ। और हाँ। बासी खवैया मन तभे तो मजबूत रहिथे ना यार, जो कतका खाथे, पेट कहाँ निकले रहिथे। हाँ। और बिना वो उखरा गोड़ में जाके नांगर उंगर जोतथे, तो ये तो पूरा एक्सरसाइज इसने हो जाथे। हाँ। तो मोर छत्तीसगढ़ी खाना ल मैं छोड़े नहीं हूँ। पताल के चटनी, चीला रोटी, फरा, अंगाकर रोटी मोर घर में रोज बनथे, आए दिन अंगाकर रोटी बनथे। हाँ। अच्छा, तो सर के फिट रहे के राज पता चल गया। हाँ, बोल सकते हैं, हाँ। है ना? चला सर, बहुत बहुत धन्यवाद, आपसे बात करें, बहुत अच्छा लगिस हे। Thank you so much. हाँ। मोला अच्छा लगिस यार। इधर मुंबई में जाबो तो फिर भैया से मुलाकात करबो। अरे पक्का भाई, पक्का आबे, अउ ज्यादा झिन लेके आबे तो मैं झूठ बोल दूँ, मैं तो उती बर शूटिंग में हूँ। हाँ। ऐसे ही। आ जा, आ जा, कभी भी आ जा यार, स्वागत है, है ना? Thank you sir.